राधे राधे, जय जोहार संगवारी। त आज हमन ह बनाए हन छत्तीसगढ़िया भाजी। ए भाजी ह ना गर्मी के दिन में बासी सन खाथन, बहुत मिठाथे संगवारी। त ए ह ना आपो मन एला बना के देखव। त चलो कइसे बनाथे तेला शुरू कर लेथन। त ए हरे कांदा भाजी, एकर नाव हरे। त कांदा भाजी काला कहिथे, ए आप मन के मन में सवाल में जरूर आत होही। त मैं ह आप मन ला दिखा घलो देथव अउ बता घलो देथव। त ए हरे जेला आप मन स्वीट पोटैटो के नाम से जानथव ना, तेने हरे, अउ हमर छत्तीसगढ़िया भाषा में केंवट कांदा के भाजी घलो कथे। त एहा अइसने दू तीन ठन नाम से जानथे। आप कोन नाम से जानथव, मोला कमेंट म जरूर बताहू। त एला मेहा धो के रख ले हव, अउ दू ठन टमाटर काट ले हव बारीक बारीक, अउ एकर बाद मेहा ना लहसुन अउ मिर्चा घलो ले हव। त तीन कली ला मेहा काट ले हव छोटे छोटे, अउ मिर्चा घलो तोड़ दे हव बीच ले। एहा 8 ले 10 ठन डाले हव, अउ भाजी के क्वांटिटी हे 250 ग्राम। त एहा मेहा गैस में कड़ाही ला रख दे हव, अउ एमा डालबो 2 चम्मच तेल ला, अउ तेल ला अच्छा से गरम होन देबो। त गरम होए के बाद लहसुन अउ मिर्चा ला एक के संघरा डाल देबो संगवारी, अउ एला अच्छा भूरा होन देबो। भूरा होए ले का होही, तेल में ना एकर स्वाद हे बहुत ही अच्छा से आ जाही। त एला चम्मच चला लेबो एक बार, अउ का करबो, एकर बाद ना सीधा हम एमा भाजी ला डाल देबो। तब भाजी ला आप मन ला ना दबा दबा के डालना हे संगवारी। अगर दबा के नइ डालहू ना, त कड़ाही के बाहर आ जाही अउ कड़ाही म नइ समाही। तेकरे सेती ले थोड़ा इसे साइड ला घलो दबा दुहू, ताकि अच्छा से एला ढकत बने। त एक ठन ढक्कन म मेहा एला ढक देथव अउ एला 1 मिनट अइसने रहन देबो। त ढक्कन ला खोल लेथव संगवारी, 1 मिनट हो चुके हवय। त एला अच्छा से चम्मच म चला लेबो। जे नीचे कोती हवय तेला ऊपर ला लेबो अउ ऊपर कोती हे तेला नीचे ले जबो। त ए देखव, एक बार तो एला चम्मच अच्छा से चला लेबो संगवारी, अउ एला ना ढक्कन म फिर से ढक देबो अइसे। त फिर से एला धीमे आंच में 1 से 1.5 मिनट भूनबो। त ढक्कन ला अउ हटा लेथव मैं हा, अउ एक ठन लकड़ी के इंतजाम कर लूँ संगवारी, भाजी ला खोए बर। ए जो मैं पकड़े हव ना, ओ का के हरे, उहू ल मैं बता देथव। जो डुआ होथे ना, चाय डूमे के, पानी डूमे के, ओकरे डुआ ह टूट गे रिहिस हे। तब मैं का सोचेंव, हंसिया म खोथव, तेकर ले इही मोर भाजी खोवनी बन जाही। त ए मेहा जुगाड़ लगाए हव संगवारी। त खोए के बाद ढक्कन म फिर से ढक देबो, अउ एला 1 मिनट फिर से पका लेबो। त एला ना बार बार ढक्कन ला हटा के हमन ला खोए बर लागथे। अउ टमाटर जेन काटे हव, तेला डाल देबो। भाजी ह तो हमर आधा चुर गे हवय। आधा चुरे के बाद टमाटर ला हमन डाल देथन, काबर कि हमर टमाटर हवय, ओ तो छोटे-छोटे कटा हे, त बहुत जल्दी भुंजा जाही। त एक ठन लइके डुआ के लकड़ी म ना फिर से एला अइसने हला लेथव। एला ना झर्राए लगथे संगवारी। त अउ एला ढक्कन म ढक दूहूँ। अउ अब आगे नमक के पारी, त नमक ला घलो डाल देबो स्वाद अनुसार। अउ फिर से एमा काड़ी ला चला लेथन, एला झर्रा लेथन भाजी ला, अउ फिर से एला ढक के पका लेथन। अउ ये देखव, फिर से ए ढक्कन ला हटाए हव मैं हा। अउ ढक्कन हटाए के बाद भाजी ला कइसे चेक करथे, चुरे हे कि नहीं, उहू ल मैं बता देथव। त एक ठन भाजी ल उठा लूहू अउ एकर पतिया ला तोड़ के देख लूहू संगवारी कि टूटथे कि नहीं। त ए देखव, बहुत ही आसानी से टूट गे हवय। तेकर मतलब हमर भाजी चुर गे संगवारी। अउ आप मन बर गरमा गरम फटाफट से परोस घलो देथव। एहा ना बासी सन बहुत मिठाथे, एक बार खा के तहू देखहू। अउ कइसे लागिस, मोला जरूर बताहू संगवारी। त एहा ना अच्छा नइ दिखत रहिस हे, त मैं ह का करे हव, एकर ऊपर ना भुने हुए तिल ला थोड़ा से छिड़क दे हव, ताकि दिखे म भी घलो अच्छा लागे अउ खाए म घलो अच्छा लागे। अगर आप मन चाहत हव ना तिल के स्वाद, त तेल के फोरन म डालहू, बहुत मिठाही। अब एहा आप मन ह स्वाद ला खा के बताहू कि कइसे लागिस। अच्छा लागे होही संगवारी, त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दुहू। अउ फिर मिलबो अइसने रेसिपी के साथ। तब तक ले राधे राधे, जय जोहार।